মোদী মুর্দাবাদ। মুর্দাবাদ, মুর্দাবাদ। অমিত শাহ মুর্দাবাদ। মুর্দাবাদ, মুর্দাবাদ। अमित शाह मुर्दाबाद। मुर्दाबाद, मुर्दाबाद। आदिवासियों को हिंदू कहना बंद करो। मुर्दाबाद। आदिवासियों को हिंदू कहना बंद करो। बंद करो, बंद करो। बाबूलाल मरांडी, होश में आओ। होश में आओ, होश में आओ। आदिवासियों को हिंदू कहना बंद करो। बंद करो, बंद करो। पूर्व मुख्यमंत्री बाबूलाल मरांडी मुर्दाबाद। मुर्दाबाद, मुर्दाबाद। पूर्व मुख्यमंत्री बाबूलाल मरांडी मुर्दाबाद। मुर्दाबाद, मुर्दाबाद। मोहन भागवत मुर्दाबाद। मुर्दाबाद, मुर्दाबाद। मोहन भागवत मुर्दाबाद। मुर्दाबाद, मुर्दाबाद। मुर्दाबाद, मुर्दाबाद। मुर्दाबाद, मुर्दाबाद। मुर्दाबाद, मुर्दाबाद। होश में आओ, होश में आओ। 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 होश में आओ। ᱯᱟᱹᱨᱥᱤ ᱡᱤᱛᱠᱟᱹᱨᱤᱭᱟᱹ ᱫᱤᱥᱚᱢ ᱜᱚᱢᱠᱮ ᱥᱟᱞᱠᱷᱟᱱ ᱢᱩᱨᱢᱩ ᱟᱹᱭᱩᱨ ᱛᱮᱜᱮ ᱢᱚᱬᱮ ᱜᱚᱴᱟᱝ ᱨᱟᱡᱽ ᱨᱮ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱥᱮᱸᱜᱮᱞ ᱚᱵᱷᱤᱭᱟᱱ ᱯᱟᱦᱴᱟ ᱥᱮᱫ ᱠᱷᱚᱱᱟᱜ ᱵᱟᱵᱩᱞᱟᱞ ᱢᱟᱨᱟᱱᱰᱤᱭᱟᱜ ᱵᱩᱥᱩᱵ ᱯᱩᱛᱲᱟᱹ ᱨᱟᱯᱟᱜ ᱥᱟᱶᱛᱮ ᱟᱨᱮᱥᱮᱥ ᱵᱤᱡᱮᱯᱤ ᱥᱚᱨᱠᱟᱨ ᱠᱚᱣᱟᱜ ᱵᱩᱥᱩᱵ ᱯᱩᱛᱲᱟᱹ ᱨᱟᱯᱟᱜ ᱮᱱᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱠᱚ ᱨᱟᱯᱟᱜ ᱨᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱨᱚᱱ ᱫᱚ ᱱᱚᱣᱟ ᱜᱮ, ᱵᱟᱵᱩᱞᱟᱞ ᱢᱟᱨᱟᱱᱰᱤ ᱠᱤᱪᱷᱩ ᱫᱤᱱ ᱢᱟᱲᱟᱝ ᱨᱮᱜᱮ ᱡᱚᱛᱚ ᱦᱚᱲ ᱵᱚᱱ ᱵᱟᱰᱟᱭᱟ ᱡᱮ ᱞᱟᱹᱭ ᱞᱮᱫᱟᱭ, ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱫᱚ ᱡᱚᱱᱚᱢ ᱠᱷᱚᱱ ᱜᱮ ᱦᱤᱱᱫᱩ ᱠᱟᱱᱟ ᱠᱚ ᱢᱮᱱᱛᱮ ᱞᱟᱹᱭ ᱞᱮᱫᱟᱭ᱾ ᱚᱱᱟ ᱠᱷᱟᱹᱛᱤᱨ ᱱᱩᱭᱟᱜ ᱵᱤᱨᱳᱫᱷ ᱠᱚ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱥᱮᱸᱜᱮᱞ ᱚᱵᱷᱤᱭᱟᱱ ᱯᱟᱦᱴᱟ ᱥᱮᱫ ᱠᱷᱚᱱᱟᱜ ᱠᱚ ᱵᱤᱨᱳᱫᱷᱮ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱹᱞᱤᱧ ᱯᱟᱦᱴᱟ ᱥᱮᱫ ᱠᱷᱚᱱᱟᱜ ᱱᱮᱦᱚᱨ ᱭᱩᱛᱷ ᱯᱷᱩᱴᱵᱚᱞ ᱴᱤᱢ ᱠᱚᱴᱷᱮᱱ ᱡᱮ ᱛᱮᱦᱮᱧ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱥᱟᱨᱱᱟ ᱫᱷᱚᱨᱚᱢ ᱟᱫᱚᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱱᱚᱣᱟ ᱠᱚᱫᱚ ᱵᱟᱯᱮ ᱵᱤᱪᱟᱹᱨᱮᱫ ᱛᱟᱵᱚᱱᱟ, ᱥᱮ ᱥᱟᱨᱱᱟ ᱫᱷᱚᱨᱚᱢ ᱠᱚ ᱵᱤᱨᱳᱫᱷᱮᱫ ᱛᱟᱵᱚᱱᱟ, ᱱᱚᱣᱟ ᱠᱚᱫᱚ ᱵᱟᱯᱮ ᱵᱤᱪᱟᱹᱨᱮᱫ ᱛᱟᱵᱚᱱᱟ᱾ ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱠᱟᱹᱢᱤ ᱠᱟᱱᱟ, ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱥᱚᱝᱜᱚᱴᱷᱚᱱ ᱠᱟᱹᱢᱤ ᱠᱟᱱᱟ, ᱩᱱᱤ ᱢᱟ ᱟᱹᱰᱤ ᱞᱚᱜᱚᱱ ᱯᱮ ᱵᱤᱨᱳᱫᱷᱮ ᱠᱟᱱ ᱛᱟᱵᱚᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱛᱮᱦᱮᱧ ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱥᱚᱢᱟᱡᱽ ᱥᱮ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱫᱷᱚᱨᱚᱢᱮ ᱵᱤᱨᱳᱫᱷᱮᱜᱼᱟ, ᱱᱩᱭ ᱵᱤᱨᱳᱫᱷ ᱛᱮᱫᱚ ᱪᱮᱫᱟᱜ ᱵᱟᱯᱮ ᱨᱚᱲ ᱠᱟᱱᱟ? ᱨᱚᱲ ᱯᱮ, ᱟᱨ ᱵᱟᱝᱠᱷᱟᱱ ᱫᱚ ᱟᱯᱮ ᱭᱩᱛᱷ ᱯᱷᱩᱴᱵᱚᱞ ᱴᱤᱢ ᱫᱚ ᱛᱮᱦᱮᱧ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱥᱚᱢᱟᱡᱽ ᱜᱮ ᱟᱫ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱜᱮᱯᱮ ᱠᱟᱹᱢᱤ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱛᱮᱦᱮᱧ ᱥᱚᱢᱟᱡᱽ ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱠᱚᱠᱚ ᱟᱫᱮᱜᱼᱟ, ᱩᱱᱠᱩ ᱠᱚᱫᱚ ᱵᱟᱯᱮ ᱪᱤᱱᱦᱟᱹᱣ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱠᱚ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱥᱚᱢᱟᱡᱽ ᱚᱣᱟᱨ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱮ ᱠᱟᱹᱢᱤ ᱠᱟᱱᱟ, ᱩᱱᱤ ᱵᱤᱨᱳᱫᱷ ᱛᱮᱜᱮ ᱥᱟᱨᱟᱫᱤᱱ ᱯᱮ ᱨᱚᱲ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱚᱱᱟᱛᱮ ᱤᱧ ᱫᱚ ᱟᱯᱮ ᱫᱚᱧ ᱢᱮᱛᱟ ᱯᱮᱭᱟ, ᱧᱩ ᱵᱩᱞ ᱦᱚᱲ ᱠᱟᱱᱟ ᱯᱮ ᱯᱟᱞᱮ, ᱧᱩ ᱵᱩᱞ ᱠᱷᱟᱹᱛᱤᱨ ᱛᱮᱜᱮ ᱛᱮᱦᱮᱧ ᱥᱟᱹᱨᱤ ᱟᱨ ᱠᱷᱟᱹᱞᱤ ᱫᱚ ᱵᱟᱯᱮ ᱵᱤᱪᱟᱹᱨ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱛᱮᱦᱮᱧ ᱟᱯᱮ ᱫᱚ ᱧᱩᱛ ᱨᱮ ᱟᱨ ᱧᱩᱛ ᱨᱮᱜᱮ ᱛᱟᱦᱮᱱ ᱥᱟᱱᱟᱭᱮᱫ ᱯᱮᱭᱟ᱾ ᱧᱩᱛ ᱠᱷᱚᱱᱟᱜ ᱢᱟᱨᱥᱟᱞ ᱛᱮᱫᱚ ᱵᱟᱝ ᱪᱟᱞᱟᱜ ᱥᱟᱱᱟᱭᱮᱫ ᱯᱮᱭᱟ᱾ ᱧᱩᱛ ᱠᱷᱚᱱ ᱢᱟᱨᱥᱟᱞ ᱛᱮ ᱚᱰᱚᱠᱚᱜ ᱯᱮ᱾ ᱢᱟᱨᱥᱟᱞ ᱛᱮ ᱪᱟᱞᱟᱜ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱵᱤᱪᱟᱹᱨ ᱛᱟᱵᱚᱱ ᱯᱮ᱾ ᱟᱹᱞᱤᱧ ᱥᱮᱱ ᱠᱷᱚᱱ ᱥᱟᱱᱟᱢ ᱠᱚᱜᱮ ᱥᱟᱭ ᱥᱟᱭ ᱞᱟᱥᱟᱲᱦᱮᱫ ᱜᱩᱱ ᱢᱟᱱᱟᱣ ᱥᱟᱹᱜᱩᱱ ᱡᱚᱦᱟᱨ᱾ बीजेपी नेता बाबूलाल मरांडी का बयान आया है कि आदिवासी जन्म से ही हिंदू हैं, उसका हम लोग विरोध करते हैं, क्योंकि आदिवासी हिंदू हम लोग नहीं हैं। जन्म से लेकर के मृत्यु तक हम लोग हिंदू धर्म में जो ब्राह्मण से पूजा करवाता है, आदिवासी लोग नहीं करवाते हैं। जन्म से मृत्यु तक हम लोग का कहीं ब्राह्मण का स्थान नहीं है। हम लोग में वर्ण व्यवस्था नहीं है। हम लोग सरना धर्म को मानते हैं, जिसका डिमांड हम लोग कर रहे हैं, आंदोलन भी हम लोग कर रहे हैं। हम लोग को सरना कोड मिलना चाहिए। इसके बाद बाबूलाल मरांडी का बयान आया है कि जो हिंदू धर्म नहीं मानेगा, उस आदिवासी का आरक्षण को समाप्त कर दिया जाएगा। बहुत ही निंदनीय है, इसका हम लोग निंदा करते हैं, विरोध करते हैं और हम लोग पुतला जला रहे हैं। हम लोग हिंदू है ही नहीं और ज़बरदस्ती वो आरएसएस के अनुसार बाबूलाल मरांडी का बयान आ रहा है कि आदिवासी हिंदू हैं, जबकि हम लोग हिंदू नहीं हैं। सरना धर्म कोड की मांग कर रहे हैं। सरना धर्म कलम कोड की हम लोग मांग कर रहे हैं। क्या नाम हुआ आपका? मेरा नाम देवनारायण मुर्मू हुआ। मैं आदिवासी सेंगेल अभियान का झारखंड प्रदेश अध्यक्ष हूँ।